धर्मशाला दुनिया अरे केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला दुनिया मरिया रे सावरी सामरिया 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 ए सामरिया हमने क्या जी नागो देवी ई कोनो नया पर नहीं मरल ना उनको आज ही मुगल हो उनका माई मुगल हो आज ही मुगल बड़ी समय आई तो हमनियों का चल जाएगा सही बात कोई ना रही ये प्रकृति का नियम है आई बत्ती बरत न रात बा बरत त अच्छा लगता अभी बुता जाई लोग लागी जनरेटर वाला के खोजे कि कहां बा अन्हार बदलस आई है अगर किरण फूट जब बरते रह जब तबो लोग जनरेटर वाला के खोजे कि कहां बा सरवा का तेल बेसी भइल समय समय का बात है यही पर एगो गीत हम अरविंद भैया लहरी बाबा के मन पर अरे फोड़ेला से झोरेला अरे बड़े से बुताला है धर्मशाला दुनिया यहाँ केहू का स्थायी जगह नहीं है केहू के ना महंत भैया जी भैया सावन में रुआ गर्दा कह दिया नहीं गीत को लिखल रहनी हां हां जी बम जी हो तबला का चाटी बढ़ाई भैया तबला जौन का के कल्पना जी हमने के भोजपुरी के जकरा के लता कहल गइल उ गौले रहल सही अरे फोड़ेला से झोरेला अरे बड़े से पुताला धर्मशाला दुनिया अरे केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला दुनिया केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला दुनिया भोला से झोरेला भोला से झोरेला बड़े से पुताला धर्मशाला दुनिया है ये तो गलती करेला स्टेज पे बजावे लगबो तो लगबो ये लोग लेखा बजावे ना भगल अपना लेखा बजावे भोला से झोरेला बड़े से पुताला धर्मशाला दुनिया है धर्मशाला दुनिया केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला मुट्ठी बांध के देतनी 100 गो देतनी का कि जब 500 दी देखा के दी मुट्ठी बांध के नहीं तबला के मॉनिटर में बड़ भाई है हमके चुन भाई चाटी आशीर्वाद दिल बनी पाउल साउंड वाला भाई के नेवता में बनी का साउंड बढ़ाई तबला अरे पी ले बरे भैया लौड़ा है क्षमा बा हमरो हम ना ठीक है बोलू ए लेके माइक दो भैया के दो आई भैया से लमर के कोरस करे वाला सही तबला के गेम खोल दो स्टेज में कोरसों के कम इज्जत नहीं है ना यूट्यूब लागल बा ये तो पियबे ना करेले कबो यूट्यूब लागल बा हम कलाकार के नाम ना धरे बा कलाकार बारे बक्सर जिला के कलाकार हमें उ गावे ले उनकर छोट भाई कोरस करे ले
सही बात ओइले सन लड़की वाला देखे खातिर तो पूछले से कि बबुआ का करेले का करल तो कर बाबू कहतर कि कोरस किंग ह सही बात और मैं लोग अजुराइल बा कि दादा ई कौन विभाग आ गइल कोरस किंग हां जी कि धर्मशाला हो दुनिया केहू आवेला रे केहू जाला धर्मशाला धर्मशाला हो रावण ऐसा आदमी धरती बना रहा ना रह भाई अरविंद भैया आशीर्वाद दिले बानी भोला बाबा आशीर्वाद दिले बानी पौला के कहने रावण ऐसा आदमी धरती पर ना रहले हां जे कहले रहे कि अगर जियत रह जाए तो दूध के नदी बहवा दे सही बात डायरेक्ट स्वर्ग में सीढ़ी लगा दे जेकरा घरे लोग मुई डायरेक्ट अपन जाके भेंट कर के हां जी तो जब वो ना रहले ओहो तो जीत हल चल सी कुमार बीकू गोलू राजा ई के ह क्या हम क्या तो कोनो गिनती नहीं थे सही बात अरे बाली ऐसन सानी तुझे धन ऐसन बाली ऐसन सानी तुझे धन अभिमानी बाली ऐसन सानी तुझे धन अभिमानी मानी रावण ऐसन ज्ञानी करण ऐसन दानी रावण ऐसन ज्ञानी करण ऐसन भाई निरंजन ओझा जी पुरस्कार दिल बनी नारायण जी बना कर हां जी आगे उन पर पहुंचना नहीं आगे डबल दवाला है धर्मशाला है दुनिया धर्मशाला है दुनिया भोजपुरी जगत में गोलू हो कस्तो चाहे हम हो के तो चाहे अजीत भैया हो कस्तो अभिषेक यादव भाई पुरस्कार दिले बानी बाटे हुआ भागा जकर माई नहीं के गा दे केहू कलाकार हो के लेकिन हमने के सब आदमी के दुलरुआ भाई हमने के बिकू हमें बिकू के कहीं ना कहीं हमके सबसे ज्यादा मान ले जा मानल उचित भी बा सही बात काहे कि केहू आरा के ह केहू बलिया के ह केहू बक्सर के ह आइयो जिला के होंगे जहां भोजपुरी बोलले न जाला ना सही बात भोजपुरी ओने अभियो ओने जाई त दांत से चैन काट दिए से भाई ना लागे तब हम बहन चो उ तकिया कलाम है वो लोग के कुछ कह दे के बाद अरे उन पर पहुंचना नहीं उन पर पहुंचना नहीं बबले दबाला आ केहू आवेला रे केहू